রাবণর 10টা মুন্ডর না কায় কায় না সখা প্রকৃতরে রাবণর 10টা মুন্ড তাহাকে 10টা বিদ্যা জনা ଥିଲା সখা তো সে মুন্ড মানকর না কায় কায় না জানিছ গা আরে প্রথম রে রাবণ যে বাবুর কা বলে সখা বাবুরে প্রথম রে রাবণ যে আর অটই যে শান্তি আগে শান্তি মুন্ড ধরিয়ছে প্রথমরে রাবণটি সখা প্রথমরে শান্তি মুন্ড যেতবে সে শান্তি মুন্ড আছে তে সমস্ত শান্ত সৃষ্ট রাবণ সে রাবণ কে আজ্ঞা ফের পত্র 10টা মুন্ড কিয়ে বনেইছিলা সখা তো 10টা মুন্ড কিয়ে তৈয়ার করছিলা পহেলা কহি দেমা হয় হয় বাবুরে সত্য যুগে হিরণাক্ষ অসুর যেতিলা আর নখরে বিদারি দেলে নরসিংহ ভোলা সত্য যুগরে হিরণাক্ষ তার পুত্র প্রহ্লাদ যেতবে প্রহ্লাদকে অত্যাচার করদেলা প্রহ্লাদ বিষ্ণু নাম উচ্চারণ করছিলা হিরণাক্ষ শিব নাম উচ্চারণ করছিলা তেণু করি শিব শিব বল বল যেতবেলে বলা হিরণাক্ষ প্রহ্লাদ তার পুত্র বিষ্ণু বিষ্ণু সদা সর্বদা বলুছিলা তেণু করি সে প্রহ্লাদকে তৈল্য কুণ্ডরে নেইকরি পকাই দেলা সে তেল ফুটি যাউথায় আর নেইকরি প্রহ্লাদকে পকাই দেলা তেলে ইনা তেলে ছানি দেমি বলতেবা সখা সে তৈল্য কুণ্ডর প্রহ্লাদ কাহিকি বচিছিলা বাবুরে তৈল রূপ হইলি মুই সে কুণ্ডরে রহিলি সখা নিজে বিষ্ণু তৈলর উপরে সে কুণ্ডরে তেল হই উঠিলি সখা আরে প্রহ্লাদ ভক্ত কুমোর উদ্ধার করিলি তো প্রথমরে নেই করি প্রহ্লাদকে তৈল কুণ্ডে পকাই দেলা দ্বিতীয়রে অগ্নি কুণ্ডে পকাই দেলা সেতিরে বি প্রহ্লাদ বচি গলা সখা সে সমাজরে কইতে তো নারায়ণকে ঠিক মতে দেখা দেখা প্রহ্লাদ কহিলা এই স্তম্ভরে নারায়ণ আর এই স্তম্ভরে দেলে মনে এই স্তম্ভরে আছেন তোর প্রভু যদি স্তম্ভরু নে বাহালে তোতে এই ক্ষণি মারি দেবি বলে সখা সে স্তম্ভকে যেতবেলে ভাঙ্গি দিয়েছে সে স্তম্ভরু বাহালে নারায়ণ মারমি বলি সখা তো হিরণাক্ষ কা বলি কি বর মাগিছিলা কা বলি স্বর্গরে নে মরে মর্ত্যরে নে মরে পাতালে নে মরে ঘরে নে মরে বাহারে নে মরে দ্বারে নে মরে চন্দ্র উদয় নি হিতিবা সূর্য উদয় নি হিতিবা রাত নি হিতিবা দিন নি হিতিবা ওয়া গো কি কোনসি অস্ত্র শস্ত্ରରେ ବି নে মরে বলতিলি দেখলু হেডা সেতির লাগি ভগবান চিন্তা কলে হিরণাক্ষকে মারবার লাগি কেতে বুঝিনি সখা আরে নরসিংহ রূপ খেলে সে ভগবান রে ভগবান সখা নরসিংহ রূপ হইকরি কেনে রহিতিলে দ্বার বন্ধ যেটা কি চৌখুট ঘরর চৌখুট রে জিগর বসি দিলি সখা হিরণাকে মারি দেলে প্রভু নারায়ণ হিরণাক্ষকে মারিলে প্রভু নারায়ণ
वाह जा हो रे वाह आज्ञा लक्ष्मी लक्ष्मी पुराण रो चरित्र सकाल पा करमी किंतु द्वितीय आसले जिका बोली भाऊ सखा लक्ष्मी पुराण रो गीत की तो केनता ही जे से गीत रे गाई देमा तो प्रहलाद जेते बेले हिरणाक्ष के चिरी देले प्रहलाद कांदी पकला प्रभु मोर पिता के हत्या कर देले हेले प्रहलाद के भगवान कहले प्रहलाद ई तोर पिता के केड़े तोते केड़े दुख दुख थिला और तोर पिता के तुई देखो देखो मारी देली जे तोर पिता लगी कांदू छु तोते केड़े कष्ट दउ थिला किंतु प्रहलाद कहला प्रभु जहा हेले भी तार ब्रह्म रे जते बेले जन्म होई जाय मुई देखो थिमी और मोर पिता के जदी हत्या कर देले ई पुत्र सहबा का कोई परवा का हेले कह दो प्रहलाद के संतुष्ट होई के भगवान तू काय बर मागु छु माग बोले प्रहलाद का बोला अरे प्रहलाद मागिला बर मोर वंश के आरु ने मारो बोले हे बर मागला प्रभु तुम्हें जदि मते मोर दउछ मोर वंश के आर नहीं मारबो बोली आहा अस्तु हो बोल देले भगवान तोर वंश के आर केभे नहीं मारे बोली नहीं मारे बोले सखा अरे से वंश रे जन्मिला बोली से वंश रे बोली जन्म हला महाप्रतापी वीर सेथिन लागी मुई पादे चापिली नहीं मारे बोली करी भगवान पादे चापी देली प्रहलाद के जद बेले कथा देइतिले अरे से वंश रे बाणासुर जन्म खेला प्रतापी वीर सखा से वंश रे बाणासुर जन्म खेला से बाणासुर के प्रहलाद के कथा देखे नहीं मारे बोली और बाणासुर सहस्त्र भुज के काटी देली और बाणासुर के जीवित रे रखी देली सखा तो ई समझ रे प्रहलाद के का बोली के बर दउ जन तोर पिता गुटे मूड हला जे क्रोध बढ़ी गला हेले आरो जन्म में जते बेले रावण रूप रे जन्म खबा केवल 10टा मुंड धारण करबा बोली करी हिरण नरसिंह भगवान अभिशाप देली हां हां सखा अरे तेनु खइला 10 मुंड रावण जे अति प्रचंड रावण जे अति प्रचंड प्रथम मुंड केंदाटा अरे शांत शिला मुंडटी जानो सर्वठारे मिशिब पुण समस्त अन्य मिशी पुण सखा से रावण समस्त मिशी पारथिला समस्त के ज्ञान प्रदान करथिला द्वितीय रे से किए जानि छ थे मुंडर ना सखा अरे तृतीय रे ब्राह्मण जानो रे वेद करिला अध्यायन से वेद करिला अध्यायन तृतीय मुंडटा केनताटा अरे तृतीय मुंडर नाम रे आर करू शेष दान पुण्य करू शेष दान पुण्य तृतीय मुंडर से दान पुण्य करबा समस्त की ब्राह्मण श्रेष्ठ ब्राह्मण रावण सखा तार गुटे गुटे मुंडरे गुटे गुटे काम अरे चतुर्थ मुंडटी ओटई रे अरे चतुर्थ मुंडटी ओटई हो सखा चतुर्थ मुंडरे से क्या काम करुथिला और ब्राह्मण जे नष्टि ओटई ब्राह्मण जे नष्टि ओटई से चतुर्थ मुंड के धरी करी रावण सीता जते बेले के धरी कर पले आइथिला रामचंद्र भगवान जते बेले सेतु बंध प्रतिष्ठा कले चतुर्थ मुंडरे मंत्र उच्चारण करथिला मंत्र का बोली हेडा का और सेतु बंध के प्रतिष्ठा करथिला सखा से समय रे रामचंद्र रावण
তুই তো মোর সেতু বন্ধ প্রতিষ্ঠা করি আইলু আর কায় বড় মাগবু যে মাগ দেখলু সখা তো জ্ঞানী সে সমাজের পাঁচটা মুন্ডরে কহিলি প্রভু তুমি কাঁ বড় দেব যে তুমি দিও কিন্তু রামচন্দ্র কহিলে মোর সীতাকে যদি মাগবো মুই দেইনি পারে রাবণ কুলাঙ্গার নেই যাইছি এটা রাবণকে কହୁছন রামচন্দ্র রাবণ নেই যাইছে বলছ মোর সীতাকে যদি মাগবো মুই দেইনি পারে রাবণ তা লঙ্কা কট করে রাখিছি আর কামরিকে কହୁছন রামচন্দ্র ই অযোধ্যাকে যদি মাগবো দেইনি পারে ভরতকে 14 বর্ষ লাগি রজা করে দিয়েছে রাবণ কামলিকের কহেলা সখা আরে তোহর সীতাকে মতে নাই রে দরকার আরে এন্তা সীতা কেতনি কেতে অছন মোর লঙ্কাপুর হেন্তা সীতা কেতনিটে মোর লঙ্কা করে অছন আর মুই কা করমি তোর সীতাকে বলিছন আর অযোধ্যাকে কহু অছু আরে রাম তুহি এ সুবর্ণ লঙ্কা কুমার জিনিব পার দেখি মোর সুবর্ণ লঙ্কাকে জিনি পারবা কা যে লঙ্কা সুবর্ণ সুবর্ণরে ছাউনি ছাউনি হইছে অযোধ্যাকে সমকক্ষ করুছু আর অযোধ্যাকে মতে দউছু তোর সীতাকে দউছু মোর যেতেটা নারী অছন লঙ্কার সমকক্ষ তোর সীতাকে বাকা হেবা কা যদি মতে দক্ষিণা দেব ত্রিবার সত্য কর বলি হ্যাঁ বুয়া কোকা দক্ষিণ রামচন্দ্র ত্রিবার সত্য করে দিল তুই যা বর দক্ষিণা মাগবু মুই দেই দেবি বলে হেলে কা বলিছে রাবণ হ্যাঁ বলুছে আর ব্রহ্মসর মারিব কে রাজীব লোচন ব্রহ্মসরে মোর প্রাণ নিশ্চয় জীব জান প্রভু মতে যদি বর দেব মতে ব্রহ্মসর মারব সে ব্রহ্মসর মোর প্রাণ জীবা ই দক্ষিণা মতে দরকার বই রামচন্দ্র কা বলছন আরে ব্রহ্মসর মতে হতে নাই রে দোষানন কেমন তো প্রকারে বাবু তোর নেবি মুই জীবন ব্রহ্মসর তো মোর পাশে নেবার তোর জীবন কেনতা করে নেবি মতে ই দক্ষিণা যেন মাগুছু তুই নেই মাগনা ফিরে নেবি তো রাবণ কা বলছে প্রভু মুই কেনতা করে মরমি আর ব্রহ্মসর কেন পাবো তোমাকে কহি দউছি আরে মোর পত্নী মন্দ ধরি আর ব্রহ্মসর রখিছি মঝির স্তম্ভরে বাবু সিংহ দ্বারে রখিছি আর মঝির স্তম্ভরে প্রভু সিংহ দ্বারে রখিছি মন্দোদরী পত্নী মোর অস্ত্র রখিছে যেনটাকে মৃত্যু ভেদ অস্ত্র সে স্তম্ভরু যদি আনি পারব মতে মারি পারব আর তোমাকে মুই ক্রিয়া পকাই কর কহুছে রামচন্দ্র আর সপন গন্ড জগাকে বর মুই পাইছিলি এ অসুর হেবারু মুই 14 গন্ডা ভোগিলি ই অসুর প্রকৃতি মোর হই গলা প্রভু সেতি লাগি 14 গন্ডা যুগ বিয়ান নে বচে বাস বাস তোমাকে মুই ক্রিয়া পকাই দেখি কহুছে যেতে বেলে মতে দক্ষিণা দেব আর ব্রহ্মসর নিশ্চয় মতে মারিব রঘুবীর এ অসুর কলরু মতে বেগে বেগে রক্ষা কর ই অসুর কুল কেনতার মতে মুক্তি করে দেব মই ভাবে জিমি বলছে সখা আর অস্ত খাগো বইলে রে সে প্রভু রঘুরান এ ব্রহ্মসরে তোতে নিষে তোর মারিবি জীবন আর ব্রহ্মসরে তোহর নেবি মুই জীবন রাবণের 6টা মুন্ড 6 নম্বর মুন্ডে কেন কাম করছি আরে স্বর্গ মর্তে পাতাল রু যাহাকে চাহিব যে নারীকে স্বর্গ মর্তে পাতাল রে চাহবা
से 6 नंबर मुंडरे हाँ अरे लंका कटक रे आनी आर हाजर करिबो वाह को से जहाँ के चाहबा नेमी बोलबा देव नाग नर यक्ष जे कोनोसी पत्नी हेले भी ताके लंका के अनबा के अनबा बाध्य अनबा सखा तार सेती हिकमत थिला रावणर 10टा मुंडरे 10टा बुद्धि थिला वाह कम सखा अरे सप्तम मुंडटी तार धई अटई क्रोध पूर्ण रावण जदि जहाँ के क्रोध हवा अरे स्वर्ग मध्य पाताल रे केही रखी नहीं पारिबे पूर्ण हाँ रावण जहाँ के प्रज्वलित हिबा स्वर्ग मध्य पाताल रे केही भी रखी नहीं सप्तम मुंडरे सप्तम मुंडर कथा हाँ सखा अरे अष्टम मुंडर कथा कहिबी मुई केते विष्णु विष्णु जप करे ताहार आत्मा गते तो अष्टम मुंडरे सदा सर्वदा तार विष्णु नाम उच्चारण करसी वाह गो सखा तो नवम मुंडर से केनता करथिला ठंडा कला अरे शिव पूजा जपु अछि रे नवम मुंडर शिवर भरे बली आर रे लंकार ईश्वर शिवर भले बली आर लंकार ईश्वर से 10टा मुंडर कथा काना कहमी हाँ हाँ से 10टा मुंडरे सबु देवा देवी मान के पादरे खटैछि वाह तो केन देवे देवता के केन प्रकार रे पादे खटैछि होय होय अरे सुन सुन सूर्य जन देई कमना अरे रावणर कथा आज्ञा करी विबखान आज्ञा लक्ष्मी पुराण बोलथिले अरे सुन सुन सूर्य जन देई मन कर्ण आर सुन सुन सूर्य जन देई मन कर्ण अरे रावणर कथा ज्ञामी करी विबखान सखा से रावण देवता मान के केनता करथिला से तो देव को खटाउतिला पादरे प्रणाम करिला से तो देव के खटाउतिला आलोना कोट के बांधी रखिला देवता मान द्वारने करे कार्य आरने कोजे कार्य देवता मान द्वारने कोजे कार्य ने कोजे कार्य सखा देवता मान के सबु देवता के गुरे काम बरगु थिला हाँ जेन देवता तार काम जदि नै मानबे ताहाके बंदी घर जेल रे पुरे देबे वाह गो सखा से तो टई तो दसानो तो समुंडे खेबो दस काम से तो टई तो दसानो आर दस मुंडे खेबो दस काम देवता के पादे खटुतला के काम करथिला तो केन दाखी जे अरे बृहस्पति आसे बाबू रे सभारे नाचंती बृहस्पति सभारे नाचुथिला अरे जमआदि अरे जमआसी तार पासे रे वेद पढु छंती बृहस्पति सभारे नाचुथिले जम वेद पढुथिला सखा अरे इंद्र देवता रे होइथिरे द्वारपाल अरे इंद्र देवता रे होइथिले द्वारपाल इंद्र द्वारपाल होइतिला सखा अरे कुबेर धन संपत्ति भरी बार देवता मन के जेनटा कहतले से मानुथिले सखा अग्नि केनटा करथिले अग्नि बसन काटंती जाड़ सुन सुन आगे से सखा ई रावणर भंडार रे जहा
थिला कपड़ा हाँ अग्नि सब काचो थिला वाह कम दुख गाँ रे वाह आजी जनता हमर दुईटा नहीं जैथिले होय होय हेंता काचो थिले बाल्टी धरी धरी सखा तो अग्नि जते बेले बसन काचो थिले तो केंता प्रकार रे आर के केंता काम करथिला अरे वरुण काक होइथिले पुनो वरुण काक होइथिले पुनो द्वार पुतार जुगी दिले जानो सखा आज्ञा कहिथिले लक्ष्मी पुराण को लक्ष्मी ठाकुरानी जगन्नाथ के कहू प्रभु मोर पिता जते बेले तुमके बर मागी देला हाथ जते बेले धरे थिला से समय रे तुमके 10टा बर मागी थिला 10टा बर मागी जे मोर दिस धीर 10टा दोष क्षमा करबो आज चांडालुनी घर के गोली जे मते चांडालुनी बोली के खोड़ी दउछो बस बोली के लक्ष्मी कामरु छ अरे मोर पिता वरुण जे तुमके बोलिला आर कनक बेदीर नेई विवाह कराइला अरे विवाह कला बेले 10 बर थिला कही अरे विवाह कला बेले 10 बर थिला कही अरे 10 कोटी रु कोटी क्षमा कलो नाही ई 10टा क्षमा देबो बोलथिला आज चांडालुनीर घर के गोली जे मते खोड़े दउछ ए लिखि दियो खरे में जिमी दारे दारे जिमी दारे दारे लिखि दियो खरे में जिमी दारे दारे गो जिमी दारे दारे मोते लिखि दियो जगन्नाथ ने बोले आमर कोले तो छाड़ पत्र नहीं चले और तुम्हें जितने जल्दी पारो से बोलो सखा मुई जाऊचे अभागा तो पुनो और चांडालुनी बोलिल पुनो ए मते देलो तुम्हें अपमान जाऊचे मुई पिता घर पुनो सखा दूती आसले प्रकृतरे चांडालुनी बोले जे लक्ष्मी गोले कि अलगा केंथि लगे जिथले कहि रे मामा मन के सुनि सखा गुटे हाथे नहीं बाजे ताली रे सरंग